ঈদের দিন কোনো মানুষে যদি তিনবার বিসমিল্লাহির রহমানির রহিম পড়িয়া কুল হুয়াল্লাহু আহাদ তিনবার পড়ে, তিনবার বিসমিল্লাহ, তিনবার কুল হুয়াল্লাহ পড়ে, এই বছর যত জাত গাছ পাত লতা পাতা গুল্ম বৃক্ষ যতটা ফয়দা হইব ও পরিমাণ সওয়াব আল্লাহ তাআলা দিবা। याद रखो जैसा किताबों मसला लाया बहुत बढ़िया मसला। हाँ मनो रख खूब भला करी मनो रखियो इदाइयो रखता तो आईता हूँ तुम्हारा नहीं बहुत खोज दिला फोड़ियो अगुता फोड़ियो बकरारी दो फोड़ियो ओ रोजारी दो फोड़ियो तो जब ते ओ जे घास वाट जे गुआ से इगे अल्लाह तस्बीह करे मुर्दा लाभ है ना मुर्दार लाभ एल लगी मुर्दार माथा डाले दिया एक डाल गाड़ी दे दिन अपना रहता भाई देवनी एक डेल गाड़ी दे बाला हलो खाजुर डाल अगू बेशी दिन जिंदा থাকে আমরা এটা তো খাজুর সব জায়গায় পাওয়া যায় না जैसे डाल दिले तो डाल लोग लইলো ओगे